नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज शैतान सिद्धि मैं देवत हंव, जेन भाई प्रयोग करना है, मैं जैसने बताहूँ वैसे करना है। ये रही 21 दिन तक, 21 दिन तक तोला करना है सिद्धि। अउ मैं वो मंत्रो बताहूँ, ओकर विधि बताहूँ। सबसे पहली सुअर के ओकर खाल ले लगही, सुअर के खाल अउ दीपक, सुअर के खाल म दीपक जलाना है। खून के, खून के मतलब बकरा के ओकर खून के दीपक जलाना है। एला करना है 21 दिन तक, 21 दिन तक तोला करना है लगातार। एमा सामान लगही पांच प्रकार के मिठाई, दू ठन नरियर, दारू, कलेजा, अतने सामान है। तोला 21 दिन तक करना है। अउ नीचे मतलब दीपक ला देख के करना है। जेन भी लड़की ल देखबे या लड़का ल देखबे, वो तुरंत वशीकरण हो जाही। एकर मैं मंत्र बतात हूँ। भारत भाने भरने भारत भर को सात समुद्र 16 धार बीच जय माँ काली। ये मंत्र ला 21 दिन तक करना है, शैतान सामने खड़ा हो जाही। सुअर के खाल म दीपक जलाना है, अउ मैं जत्ता सामान वो रख दे सामने म, 21 दिन तक पढ़ना है, सामने खड़ा हो जाही 21 दिन म। जय माँ काली।